भगवान ज्ञान बुधायो, समता जी महिमा बुधाई, कामनाउन जो त्याग बुधायो, संतन जा लक्षण बुधाया। हाणे तां बे अध्याय के जेको तां श्रवण कयो आ प्रेम सां, त उन जी केड़ी महिमा है, केड़ो लाभ आ असांखे, उहो श्रवण कयो। शिव शंकर भगवान भोलेनाथ भंडारी आशुतोष औढरदानी चवंता है पार्वती। पहिरें अध्याय जे महात्म जो सुहिणो वर्णन मूं तोखे ॿुधाए छॾियो। हाणे ॿिएं अध्याय जो महात्म ॿुधो। दक्षिण दिशा में वेदन जे समझण वारा ज्ञाता ब्राह्मणन जे पुरंदरपुर नाले नगर में देव शर्मा नाले हिकिड़ो विद्वान ब्राह्मण रहंदो हो। हू मेहमानन जी सेवा करण वारो, मेहनत करे कमाइण वारो, वेद शास्त्रन जो खास ज्ञाता, यज्ञ करण वारो, तपस्विन के सदाई प्यारो हो। उन्हें उत्तम पदार्थन सां अग्नि में हवन कया। स्वाहा स्वाहा घणे वक्त ताईं देवताउन के तृप्त कयो। पर तॾहिं भी उन धर्मात्मा ब्राह्मण के कॾहिं सदा रहण वारी शांति न मिली। चओ हरे राम। हू परम कल्याण वारे तत्व जो ज्ञान प्राप्त करण जी इच्छा सां, यानी आत्म ज्ञान, रोज घणे पदार्थन सां सत संकल्प वारे तपस्विन जी सेवा करण लगो। हिन रीत शुभ व्यवहार कंदे उनखे ॾाढो वक़्त गुजरी वियो। हिकिड़े ॾींहुं उन्हनि जे अॻियां हिकु त्यागी महात्मा प्रगट थिया। चओ हरे राम। आज मोरे भाग जागे, साधु आए पाहुना। अज भाग असांजा जाग्या कि साधु मेहमान रूप में आया। हिकिड़ा दिव्य महात्मा, उन्हनि जो उनखे दर्शन थियो। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद नारायण वासुदेव। वे महात्मा त्यागी हुया, प्रगट थिया। वो पूर्ण ज्ञानी, इच्छाउन खां परे, शांत चित्त हा। सदाई भगवान जे चिंतन में मगन थी वो हमेशा आनंद में रहंदा हुआ। देव शर्मा उन्हनि खे सदाई संतुष्ट तपस्वी के निर्मल भाव सां प्रणाम करे पुछो त हे महात्मा, मूंखे अंतर मन जी अचल शांति कीअं प्राप्त थींदी? तॾहिं हुन आत्म ज्ञानी संत देव शर्मा के सौपुर गोठ जे रहण वारे मित्रवान, जेको बकरिन जो चराइण वारो हो, तंहिंजी जान ॾिनी। चयो त हू तव्हांखे उपदेश ॾींदो। समझ में अचेव थी कथा? थोड़ी टेढ़ी टेढ़ी थी हले ना, हा ना? चओ हरे राम। भाई पहिरियों ॿुधायूं, हिकिड़ो देव शर्मा नाले ब्राह्मण ॾाढो सुठो हो, हवन कंदो हो, पर उनखे शांति न मिली। हिकु ॾींहुं दिव्य महात्मा प्रकट थिया। उनखे चयईं, भाई तव्हां ॿुधायो शांति कीअं मिले? त उन महात्मा पाण न ॿुधाए करे उन वरी ॿी एड्रेस ॿुधाई। कहिड़ी एड्रेस ॿुधाई? त बकरियूं चारण वारो हिकिड़ो माण्हू अथई, चरवाहो, उहो तोखे शांतीअ जो मार्ग ॿुधाईंदो। कमाला, हेड़ा प्रकाश में वॾा महात्मा उहे पाण ज्ञान नथा ॿुधाइनि। हाणे ग्वारियो, बकरियूं चारण वारो चरवाहो ॿुधाईंदो। इन में भी कोई राज हूंदो। चओ हरे राम। बकरियूं चारण वारो तव्हांखे उपदेश कंदो। इहो ॿुधी देव शर्मा महात्मा जे चरणनि ते मथो टेके प्रणाम कयो ऐं उन नगर गांव में वियो जाते वो चरवाहो रहंदो हो। वसियल वधियल सौपुर गोठ में रहंदो। सौपुर गांव जो नालो हो। ॾिसो, देव शर्मा बहस न कई। तव्हां छा था चओ? तव्हां एॾा वॾा महात्मा थी करे वरी बकरी चारण वारनि वटि था मोकिलियो, हाणे उहो छा ॿुधाईंदो? ईअं बहस न कई।
बस कंदे कंदे बस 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 भैंस थी वेंदी आहे। चओ हरे राम। गई भैंस पानी में, तंहिंजे करे बहस न कजे। देव शर्मा वया गांव, गांव जो नालो छा हुयो? सौपुर। 100 नगर हा समझो। तंहिंजे उत्तर वारे पासे एक तमाम वडो जंगल हुयो। उन जंगल में नदीअ जे किनारे हिकिड़े पत्थर ते मित्रवान वेठो। उन जी अखियूं आनंद जे वाधारे लुडन कोन पयूं, अखियूं स्थिर हुयूं, अचल। नजरुनि सां कुछ ॾिसे पियो। उहो स्थान पाण में अहिड़ो हुयो कि उते कोई वैर विरोध न हुयो। जानवरनि जो पाण में भी वैर न हुयो। चओ हरे राम। जीअं बाबा श्रीचंद साहिब जन जाते रहंदा हा न, उते शेर भी हिंसा न कंदा। शेर भी चुपचाप बकरीअ सां गॾु पाणी पी करे वेही रहंदो आराम सां। एॾी उन्हनि जे अंदरि अहिंसा अची वई। त ही जाते पहुतो देव शर्मा, उते भी अहिड़ी मौज हुई। जानवर हुया कई, पर पाण में वैर न हुयो। उते बगीचे में हल्की हल्की बढ़िया बढ़िया थधी हवा हली रही हुई। हिरणनि जा झुंड शांतीअ सां वेठा हा। ऐं मित्रवान, हिकिड़ो माण्हू जंहिंजो नालो मित्रवान, दया सां भरियल आनंद वारी मन मोहींदड़ नज़र सां धरतीअ ते ॼण अमृत छिटे पियो। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। अहिड़ो नज़ारो ॾिसी करे देव शर्मा खे ॾाढी प्रसन्नता थी। उतावलो थी घणी नम्रता सां मित्रवान वटि आयो। मित्रवान भी पंहिंजे निड़ खे थोरो निवाए करे देव शर्मा जो आदर सत्कार कयो। तंहिंखां पोइ विद्वान देव शर्मा साफ़ मन सां मित्रवान जे वेझो वियो। ऐं जॾहिं संदसि ध्यान जो वक़्तु समाप्त थी वियो, उन महिल उन पंहिंजे मन जी ॻाल्हि पुछी। चयो त हे महाभागन वारा, मां आत्मा जो ज्ञान प्राप्त करण थो चाहियां। मुंहिंजे हिन मनोरथीअ जी पूर्तीअ लाइ मूंखे कंहिं अहिड़े उपाउ जो उपदेश कयो जंहिंसां मूंखे सिद्धि मिले, मन जी शांति मिले। चओ जय श्री कृष्ण। देव शर्मा जी ॻाल्हि ॿुधी मित्रवान हिकु पल ताईं कुझु वीचार कयो, सोचियो। तंहिंखां पोइ हिन रीत चयो त हे सजण, हिकु वक़्त जी ॻाल्हि आहे। मां जंगल जे अंदरि बकरियुनि जी रक्षा पियो कयां। एतिरे में हिकु भयानक शींहं ते मुंहिंजी नज़र पई, जेको ॼण सभिनी खे खाइण जे लाइ पियो अचे। मां मौत खां डिॼंदो हुउसि, तंहिं करे शींहं खे ईंदे ॾिसी बकरियुनि जे झुंड खे अॻिते करे उतां खां भॼी वियसि। पर हिकु बकरी झटपट सॼो डपु छॾे नदीअ जे किनारे उन शींहं वटि हली वई। सम्झो था, बकरी भउ छॾे करे शेर जे साम्हूं हली वई। पोइ त शींहं भी वेर छॾे चुपचाप बीह रहियो। वरी मारे न पियो, बकरीअ खे खाए न पियो। उन खे अहिड़ी हालत में ॾिसी बकरीअ चयो, हाणे बकरीअ ॻाल्हायो, ॾिसो कथा में अचे थो त हे शेर, तोखे त मन घुरियल भोजन प्राप्त थियो आहे न, मुंहिंजे शरीर जो मांस कॾी प्रेम सां खाओ न। तूं बि ॾिसी छो थो? तुंहिंजे मन में मूंखे खाइण जो वीचार छो नथो अचे? कंहिं चयो बकरीअ, कंहिंखे चयो शेर खे। शेर जवाब ॾिनो त हे बकरी, हिन जॻह ते ईंदे ई मुंहिंजे मन खे पतो न आहे वेर भाव निकिरी वियो। उन बुख भी मिटिजी वई, न प्यास थी लगे न बुख थी लगे। तंहिं करे वेझो अचण खां पोइ बि हाणे मां तोखे खाइणो नथो चाहियां। शेर जे ईअं चवण ते बकरीअ चयो त अलाए कीअं मां बेटपो थी वई आहियां, मूंखे बि सम्झ में नथो अचे कि मां अभय कीअं थी वियमि। शरीर मां मोह कीअं निकिरी वियो। सभिनि खां वधीक माण्हूअ खे प्राण प्यारा हूंदा आहिनि। इन में कहिड़ो कारण थी थो सघे? जे तोखे ख़बर हुजे त मूंखे ॿुधाए। इहो ॿुधी शेर चयो त मूंखे बि ख़बर न आहे। हल साम्हूं वेठल
हुन महापुरुष को पुछो। उन्हनि ॿिन्ही अची करे महात्मा को पुछो। उन महात्मा साम्हूं जेके वेठा हा आदर सां चयो, ॿुधो, हिन मामले में तव्हांखे पुराणी कथा तो ॿुधायां। चओ हरे राम। साम्हूं जंगल जे अंदर जेको ॾाढो वॾो मंदिर आहे तंहिंखे ॾिसो। हिन में ब्रह्मा जन जो स्थापित कयल हिकिड़ो शिवलिंग आहे। पुराणे वक़्त में हिते सुकर्मा नाले हिकु विद्वान महात्मा रहंदो, जेको तपस्या में लीन थी हिन मंदिर में पूजा कंदो हो। जंगल मां गुल चूंडे खणी अची नदीअ जे जल सां भगवान शंकर खे स्नान कराए उनजी पूजा कंदो हो। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। अहिड़े नमूने नितनेम सां पूजा कंदे सुकर्मा हिते रहंदो। घणे वक़्त खां पोइ उन्हनि वटि कंहिं महिमान जो अचणु थियो। भोजन लाइ सुकर्मा फल आणे महिमान खे ॾिना। चयो त ब्राह्मण देवता, मां रुगो आत्म ज्ञान जी इच्छा सां भगवान शंकर जी पूजा कंदो आहियां। अॼु हिन पूजा जो फल पूर्ण थी मूंखे मिली वियो आहे, छो त हिन वक़्तु तव्हां जहिड़े महात्मा मूं ते कृपा कई आहे। सुकर्मा जा अहिड़ा मिठड़ा वचन ॿुधी करे तप जे धणीअ महात्मा खे ॾाढी ख़ुशी थी। उन हिक वॾे पत्थर ते गीता जो ॿियो अध्याय लिखी छॾियो। चओ हरे राम। तॾहिं सभु सुविधाऊं न हूंदियूं न उन युग में। पत्थर ते ॿियो अध्याय गीता जो उन महात्मा लिखियो। ब्राह्मण सुकर्मा खे तंहिंजे पाठ ऐं अभ्यास लाइ आज्ञा ॾींदे चयो त हे ब्राह्मण, हिन सां तव्हांजो आत्म ज्ञान वारो मनोरथ सफलो थी वेंदो। ईअं चई हू तपस्वी सुकर्मा जे ॾिसंदे ॾिसंदे अलोप थी वियो। सुकर्मा अचरज में पइजी उन्हनि जी आज्ञा मूजिब रोज श्री गीता जे ॿिए अध्याय जो पाठ करण लॻो। ईअं कंदे कंदे घणे वक़्त खां पोइ उन्हनि जो अंतर मन निर्मल थियो। संदन खे आत्म ज्ञान जी प्राप्ति थी। पोइ त हू जिते जिते वियो उतां उतां जो बन शांत थींदो वियो। उन जूं थधि गर्मी ऐं प्रेम नफ़रत आदिक ॾुखियाऊं दूर थी वियूं। न फ़क़ति एतिरो पर उन्हनि जी आस्थाननि ते उञ बुख जो कष्ट बि वेंदो रहियो। कमाल आहे, बुख प्यास बि हली वई। ईअं त श्री कृष्ण भॻवान जी सुधर्मा सभा में थींदो। भागवत में कथा ईंदी आहे। सर्दी गर्मी उञ बुख हर्ष शोक ये छही व्याधियूं कोन हूंदियूं सुधर्मा सभा में। हिते गीता जे ॿिए अध्याय जे परिणाम में अहिड़ा नज़ारा थिया। जाॾे वञे पियो उहो महात्मा उते अहिड़ो वातावरण पियो थी वञे। तॾहिं उन महात्मा चयो त गीता जे ॿिए अध्याय जे जप करण वारे सुकर्मा ब्राह्मण जे तप जो असर आहे जो हिते इहो आनंद अमृत वरसी रहियो आहे। वैर भाव निकिरी वियो आहे। जानवर बि पाण में वेर नथा कनि। बकरी बि निर्भय थी वञे ऐं शेर बि अहिंसक तो बणिजी वञे। मित्रवान चयो त महात्मा जे ईअं चवण ते मां ख़ुशीअ सां बकरीअ ऐं शींहं सां गॾु उन मंदर जे पासे वियुमि। उते वञी वॾे पत्थर ते लिखियल श्री गीता जे ॿिए अध्याय खे मूं ॾिठो ऐं पढ़ियो। उन खे वरी वरी पढ़ी मूं तप जो पार पाए वरितो आहे। तंहिं करे हे सजण तव्हां बि सदाईं श्री गीता जे ॿिए अध्याय जो पाठ कंदा कयो। ईअं करण सां मुक्ति तव्हां खां परे की न थींदी। श्री भगवान चवनि था त हे प्यारे, मित्रवान जी अहिड़ी आज्ञा ॿुधी देव शर्मा उन जे पूजण जी वाट वरिती। उते कंहिं मंदिर में उन आत्म ज्ञानी महात्मा जंहिं देव शर्मा खे मित्रवान वटि मोकिलियो हो उन खे ॾिसी करे संदसि सॼी ॻाल्हि चई ॿुधाई।
सब खां पहिरियां उन्हनि खां ई श्री गीता जो ॿियों अध्याय पढ़ियो, उपदेश वठी निर्मल अंतर मन वारे देव शर्मा नित नेम ऐं घणी श्रद्धा सां, श्रद्धा जरूरी तो, श्री गीता जे ॿिए अध्याय जो पाठ करे शांति भी पाती ऐं परम पद खे प्राप्त करे वरतो। शिव भगवान चवंता है देवी ही ॿिए अध्याय जो महात्म मूं चयो। बोलो गौरी शंकर भगवान की, श्री कृष्ण अर्जुन महाराज की, श्री भगवत गीता की। हाणे तव्हां अॻिते ॿुधंदव ओम श्री परमात्मने नमः अध्याय 3। भक्त अर्जुन महाराज कंता प्रश्न त हे श्री कृष्ण, हे जनार्दन, जे तव्हां लाइ कर्मनि खां ज्ञान वधीक श्रेष्ठ आहे त पोइ हे केशव मूंखे भयंकर कर्मनि में छो था लॻायो? तव्हांजा जेके मिलियल गॾियल वचन जेके मिश्रित मिक्सचर थियल त इन सां मुंहिंजी ॿुद्धीअ में मोह में अञा फासाइनि था। तंहिं करे का हिकु ॻाल्हि पकी करे ॿुधायो जंहिंसां मुंहिंजो भलो थिए। श्री कृष्ण भगवान कर्मयोग जी भी महिमा ॿुधाई, वरी ज्ञान ॿुधायो, हा न। त अर्जुन चवंदा मुंहिंजे लाइ हिकु ॻाल्हि ॿुधायो कि मां छा कयां, मुंहिंजे लाइ कहिड़ी ॻाल्हि सुठी आहे। सुभाणे श्रवण कजो। बोल वृंदावन बिहारी लाल।